सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में आउं रुख सिंधी अवां सां मुखातिब आहियां। अॼु पाण हिकु अहिड़े शहर बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं, हिकु अहिड़े तारीख़ी शहर बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं जंहिंखे सिंध जे क़ौमी शाइर शाह लतीफ़ पंहिंजे शाइरीअ में ॻायो आहे। शाह लतीफ़ जो शेर आहे, महले आयो मंगणो, महले आयो मंगणो साज़ खणी सुरंदो, सिर जी सदा सुर में, सिर जी सदा सुर में घोर हणी घुरंदो, मथे रीह मलूक जे चारण न चुरंदो, मथे रीह मलूक जे चारण न चुरंदो, जूनागढ़ झुरंदो पवंदी जाइ झरोक में। ही शहर सिंध जे क़ौमी शाइर शाह लतीफ़ जूनागढ़ शहर बाबति चयो आहे। इहो जूनागढ़ किथे आहे, तारीख़ में उन जी अहमियत कहिड़ी आहे, अॼु पाण इन बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। जूनागढ़ क़दीम दौर खां सिंध जे सरहदुनि में शामिल रहियो आहे। कच्छ, भुज, काठियावाड़ ऐं गुजरात सां सिंध जा तहज़ीबी, सियासी ऐं सक़ाफ़ती लाॻापा रहिया आहिनि। जूनागढ़ शहर भारत जे रियासत गुजरात जे जूनागढ़ ज़िले जो हिन वक़्तु हेडक्वार्टर आहे। ही शहर गिरनार जबल जे कच्छ में गांधीनगर जे उत्तर ओलह तरफ़ 355 मेलनि जे पंध ते आहे। हिन शहर खे अॻु में सोरठ सॾींदा हुया, माना हिन शहर जो नालो सोरठ हुयो। सोरठ राय ॾियाच वारे किसे जी बि जूनागढ़ सां वाबस्तगी आहे। राय ॾियाच उतां जो हुक्मरान हो, जंहिंखे शाह लतीफ़ भिटाई पंहिंजे शाइरीअ में ख़ूब ॻायो आहे। जॾहिं त जूनागढ़ लफ़्ज़ जी माना आहे पुराणो किलो, जूनागढ़ झूनो किलो। जूनागढ़ शहर जे विच में अॼु बि इहो किलो मौजूदु आहे। इहो किलो मौर्या घराणे जे शहनशाह 319 क़िबल मसीह में ठारायो हो, जेको 6हीं सदी ईस्वी ताईं मौजूदु रहियो। बाद में 300 सालनि खां पोइ 976 ईस्वीअ में साॻे हंध ते ॿीहर किलो जोड़ायो वियो। 800 सालनि जे अरसे में इहो किलो 16 भेरा ड्रठो ऐं वरी ॿीहर ठाहियो वियो आहे। इन किले में अशोका जे फरमाननि जा 2 थंभा बि खुतल आहिनि, जेकी ब्रह्मी लिपीअ में पाली ॿोलीअ में लिखियल आहिनि ऐं 250 क़िबल मसीह जा चया वञनि था। साॻी तरह गिरनार जी टकरीअ ते 150 सदी ईस्वीअ जूं कुझु ॿियूं लिखतूं बि मिलनि थियूं। साॻी तरह गिरनार जे टकरीअ ते 150 ईस्वीअ जूं कुझु ॿियूं लिखतूं मिलनि थियूं, जेकी सथीन जे दौर जूं चयूं वञनि थियूं। गुप्ता शहनशाह जे आख़िरी हुक्मरान इस्कंदर गुप्ता जे दौर जूं लिखतूं, जेकी 450 ईस्वी जूं आहिनि, इहे बि गिरनार जे हिक टकरीअ ते उकरियल आहिनि। ॿुधनि जा गार, जेकी 500 क़िबल मसीह जा आहिनि, उन्हनि ते गुल ॿूटा उकरियल आहिनि। सेब हिते मौजूदु आहिनि, माना उन्हनि जा आसार बि हिते मौजूदु आहिनि। हिन खिते ते मित्रका क़बीले वारनि 475 ईस्वीअ खां 767 ईस्वीअ ताईं हुकूमत कई। शहनशाहियत जो बुनियादु रखंदड़ भातारका असुल में गुप्ता शहनशाहियत तरफ़ां हिते गवर्नर मुक़ररु थियल हो, जंहिं बाद में गुजरात में पंहिंजी राजशाही ऐं आज़ाद हुकूमत जो ऐलान कयो। संदसि हुकूमत 524 ईस्वीअ में ख़तमु थी वई। उनखां पोइ 11हीं खां 12हीं सदी ईस्वीअ ताईं सोलंकियुनि जे चोसेला राजशाहीअ जी तारीख़ मिले थी, माना उन्हनि इन दौर में हुक्मरानी कई, जेका वरी 12हीं सदी ईस्वीअ जे आख़िर में ख़तमु थी वई। 1299 ईस्वीअ में गुजरात खे मुसलमाननि फ़तह कयो त जूनागढ़ बि संदनि कब्ज़े में अची वियो।
गुजरात में मुसलमाननि जी बाक़ाइदे हुकूमत 1407 ईस्वीअ में महमूद बेगड़े जे काहुन सां थी, जंहिं जूनागढ़ खे 1467 ईस्वीअ में फ़तह कयो। इन दौर में किले जी मरम्मत जो कम बि करायो वियो। मोहम्मद बहादुर खान जी पहिरियों अहमद जी सुल्तान सां गॾु जूनागढ़ ते कब्ज़ो कयो, जेको मुग़लनि तरफ़ां 1735 खां 1758 ईस्वीअ ताईं जूनागढ़ जो गवर्नर रहियो। उन खां पोइ मुग़लनि तरफ़ां जेके गवर्नर मुक़ररु कया हुआ उन्हनि में मोहम्मद मुहाबत खान जी, मोहम्मद हमीद खान जी, मोहम्मद बहादुर खान जी ॿियो, मोहम्मद हमीद खान जी ॿियो, मोहम्मद मुहाबत खान जी ॿियो, मोहम्मद रसूल खान जी ऐं मोहम्मद मुहाबत खान जी टियों शामिल आहिनि। जीअं त ईस्ट इंडिया कंपनी हिंदुस्तान ते पंहिंजो मुकमिल कब्ज़ो 1818 ईस्वीअ में मुकमिल करे वरितो हो, पर सौराष्ट्र कॾहिं बि संदन हथ हेठि न आयो। इन करे अंग्रेज़नि सौराष्ट्र खे 100 खनि रियासतुनि में विराए राजाउनि ऐं महाराजाउनि जे हवाले करे छॾियो, जिन जो वरी वजूद 1947 ताईं क़ाइमु रहियो। माना इन रियासतूं जेके हुयूं 100 खनि रियासतूं हुयूं, उन्हनि जो वजूद 1947 ताईं क़ाइमु रहियो। उन खां पोइ विरहाङे खां पोइ उहे भारत में शामिल थी विया। नवाब मुहाबत खान जी 15 सेप्टेम्बर 1947 ते पंहिंजी रियासत जो इल्हाक़ पाकिस्तान सां कयो, जॾहिं त पाकिस्तान जी का बि सरहद, ज़मीनी सरहद जूनागढ़ सां मिलंदड़ न हुई। पर खानजी मुहाबत खान जी जो चवणु हो त जूनागढ़ समुंड रस्ते पाकिस्तान सां मिलियल आहे, पर उतां जे ॿियनि राजाउनि मंगरोल ऐं बेबीरवाद संदसि मुखालफ़त करे जूनागढ़ खे हिंदुस्तान सां मिलाए छॾियो। मुहाबत खान जी बाद में कराची हलियो आयो ऐं 1960 ईस्वीअ में लाॾाणो करे वियो। शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो वालिद सर शाहनवाज़ भुट्टो पिणु जूनागढ़ जो दीवान रहियो। जूनागढ़ शहर जे तारीख़ी जायुनि में सोमनाथ जो मंदरु, गिरनार जबल, अशोक शिला लेख, दरबार हॉल म्यूज़ियम, गायत्री मंदिर, दातार जबार साइंस म्यूज़ियम, मोती बाज, नरसिंह महता ढंढ, मौज कुंड जूं गारूं ऐं अपरकोट शामिल आहिनि। अपरकोट नाले हिकु किलो बि उते तारीख़ी अहमियत रखंदड़ आहे। हीउ शहर सिंध सां तहज़ीबी ऐं सक़ाफ़ती तरह अॼु बि ॻंढियल आहे। जॾहिं बि कच्छ ऐं भुज जो ज़िक्र न करंदो आहे, सिंध सां लाॻापनि जो ज़िक्र न करंदो आहे, त उते जूनागढ़ जो ज़िक्र थियणु लाज़मी हूंदो आहे, अणठर हूंदो आहे। जूनागढ़ खे अॼु बि सिंध जा माण्हू पंहिंजो इलाइक़ो, पंहिंजो तहज़ीबी वरिसो करार ॾियनि था। अव्हां जी वॾी वॾी महिरबानी। ईंदड़ वीडियो ताईं इजाज़त ॾींदा।